ساری جماعت دے کارواں دے امیر حضرت علامہ طارق محمود یزدانی صاحب الحمدللہ فاضلانہ عالمانہ خطاب فرما رہے سن، اور انشاءاللہ میرے تو بعد شیخ القرآن دے پوتے نعیم الرحمان صاحب اور شیر پاکستان صاحب اور ساری جماعت وزیر تعلیم انشاءاللہ خطاب فرمان گے انشاءاللہ۔ قرآن بڑی اعلیٰ کتاب ہے، اور تورات کتاب ہے، انجیل کتاب ہے، زبور کتاب ہے، قرآن مجید کتاب بھی ہے اور اللہ کا کلام بھی ہے۔ اللہ تبارک و تعالیٰ نے اس قرآن مجید نو لوح محفوظ تے محفوظ فرمایا، اور لیلۃ القدر دی رات دے اندر رمضان دے مہینے اندر اسمان دنیا تے آئے۔ پھر جس طرح ضرورت پیش آئی جبرائیل امین لے کے نبی علیہ السلام دے قلب ادر تے قرآن آیا۔ جس طرح قرآن آلہ ہے ایویں صاحب قرآن بھی بڑا آلہ ہے۔ جس طرح قرآن عظمت والا ہے صاحب قرآن بھی عظمت والا ہے۔ جس طرح قرآن بے مثال ہے محمد مصطفیٰ بھی بے مثال ہے۔ جس طرح قرآن میرے دوستو لا ریب ہے، محمد دی سیرت بھی لا ریب ہے۔ جس طرح قرآن مجید بے عیب ہے، محمد مصطفیٰ دی سیرت بھی عیب ہے۔ میرے دوستو جو اس قرآن مجید محمد مصطفیٰ دے قلب ادر دے آیا اور محمد مصطفیٰ نے صدیق اکبر نو پڑھایا، اس پڑھن دے بعد صدیق بن گیا، عمر نو پڑھایا عمر فاروق بن گیا، عثمان نو پڑھایا ذوالنورین اور سخی بن گیا، علی مرتضیٰ نو پڑھایا حیدر اسد اللہ بن گیا، امیر معاویہ نو پڑھایا مدبر امت بن گیا، کاتبین وحی بن گیا۔ میرے دوستو اس طرح قرآن مجید دے نال جو جڑدا گیا، مقام باندھا گیا، رہن والا سیال کوٹ دا علامہ احسان الہی ظہیر قرآن دے نال جڑیا، آج جنت البقیع میں چلا گیا۔ حبیب الرحمان یزدانی قرآن دے نال جڑیا۔ میرے دوستو اور بزرگوں اللہ دی رحمت دے نال آج یزدانی کیوں ہو رہی ہے؟ انہیں رب دا قرآن سنایا ہے، مسلک اہل حدیث دا پرچار کیتا ہے، اور کتاب و سنت دا للکارہ بلند کیتا ہے، اور انشاءاللہ جب تک اسی زندہ رہا گے مرکزی جمعیت اہل حدیث عالمی دا ایک ورکر اللہ دی رحمت دے نال رب دے قرآن دے پرچم لہرا کے چھٹا گے، اور انشاءاللہ شرک و بدعت نو وڈ کے چھٹا گے، اور انشاءاللہ اینا ایوانا دے اندر رب دے قرآن دے پرچم لہرا کے چھٹا گے انشاءاللہ۔ کہہ کے کہو انشاءاللہ۔ 2 منٹ اور برداشت کر جاؤ گے، شیخو پر علیہ ماشاءاللہ ہے۔ اور فرمایا جی مالک کائنات نے اعلان فرمایا میرے پاک پیغمبر محمد صلی اللہ علیہ وسلم، قرآن مجید آیا، قرآن مجید بما نزل علی محمد، پاک پیغمبر دے قلب ادر دے قرآن آیا ہے، اور پیارے پیغمبر علیہ السلام نے فرمایا میرے صحابہ اے جڑی سورت ہے قرآن دی ماں ہے، قرآن دی ماں ہے۔ ذرا غور فرمایا جے، اور فرمایا الحمدللہ رب العالمین الرحمن الرحیم مالک یوم الدین ایاک نعبد و ایاک نستعین اہدنا الصراط المستقیم صراط الذین انعمت علیہم۔ اللہ دے پاک پیغمبر نے فرمایا اے جڑی سورت ام الکتاب ہے، پاک پیغمبر نے فرمایا اے ام القرآن ہے۔ نبی علیہ
अलैहिस्सलाम ने इन्हों कुरान दी मां कहा, कुरान दी मां। अल्लाह अकबर, अल्लाह अकबर। और अल्लाह दे पाक पैगंबर ने सहाबी नु फरमाया, मेरे सहाबी सब तो बड़ी केड़ी कुरान मजीद दी आयत अजमत वाली है। अल्लाह दे पाक पैगंबर अलैहिस्सलाम ना सहाबी अल्लाह दे कुरान दी आयत दी तिलावत कर रहा है, कहना अल्लाह ला इलाहा इल्लाहु अल हय्युल कय्यूम ला ताखुज़ुहु सिनतुन वला नौम लहू मा फिस समावाति व मा फिल अर्ज़ मन ज़ल्लज़ी यशफ़उ इंदहु इल्ला बिइज़्निही यअलमु मा बैन अयदीहिम व मा खल्फ़हुम व ला युहीतूना बिशैइन मिन इल्मिही इल्ला बिमा शाअ वसिअ कुर्सियुहु अस्समावाति वल अर्ज़ व ला यऊदुहु हिफ़्ज़ुहुमा व हुवल अलियुल अज़ीम। फरमाया ये सब तो ज्यादा अजीम है दे। और अल्लाह दे पाक पैगंबर अलैहिस्सलाम ने फरमाया, हदीस का ज़कीरा जरा बोलो, नबी अलैहिस्सलाम ने फरमाया, मेरे सहाबा जो क़यामत का दिन होएगा, हशर का त्याड़ा होएगा, ये पढ़ने वाला जड़ा आयातुल कुर्सी दी तिलावत करता है, इस आयत को आयत अजीम किया जाता है, बहुत बड़ी अजमत वाली आयत। मुफस्सिरीन कहते रहे जड़ा बंदा इसकी तिलावत करता रहता है अल्लाह उन्हें इज्जत शान दे मकाम अता कर देना है, क्योंकि आयत ही बड़ी अजमत वाली है। अल्लाह अकबर, अल्लाह अकबर। प्यारे पैगंबर ने फरमाया क़यामत का दिन होएगा, उलमाए कराम मेरी जमात से तशरीफ फरमा ले, क़यामत का दिन होएगा, हशर का त्याड़ा होएगा। अल्लाह अकबर, अल्लाह अकबर। अल्लाह आयतुल कुर्सी नु ज़बान अता फरमाएगा, मेरा रब नु होंठ अता फरमाएगा। जड़ा बंदा आयतुल कुर्सी दी तिलावत करता है उस बंदे दे हक दे अंदर आयतुल कुर्सी शफाअत करती नजर आएगी है। ऐ अल्लाह दा कुरान है, अल्लाह दा कुरान। आप मैं बात आगे बढ़ाना चाहना है, इस कुरान दी दुल्हन केड़ी सूरत है, अरूसुल कुरान। आग फरमाओ केड़ी सूरत? फरमाया अर्रहमान अल्लमल कुरान, सूरा फातिहा उम्मुल कुरान। आयतुल कुर्सी मेरे दोस्तों आज़म बहुत बड़ी आयत है और सूरा रहमान दे बारे अरूसुल कुरान। अर्रहमान अल्लमल कुरान खलकल इंसान अल्लमहुल बयान अश-शम्सु वल कमरु बिहुस्बान वन नज्मु वश-शजरु यस्जुदान। इधर मेरा अल्लाह कह रहा कुल्लु मन अलैहा फ़ान व यबका वजहु रब्बिका ज़ुल जलाली वल इकराम। इधर मेरा अल्लाह कह रहे हैं मरजुल बहरैन यल्तक़ियान बैनहुमा बरज़खुन ला यबग़ियान फ़बिअय्यि आलाइ रब्बिकुमा तुकज़्ज़िबान। और दुनिया कायनात वाले हो सूरत है जिसनो अरूसुल कुरान किया जाना है, बड़ी अजमत वाली सूरत, बड़े प्यार वाली सूरत, अल्लाह दी नेमतां दे नाल भरी है। जरा आगे आओ ना आगे है। अल्लाह दे पाक पैगंबर अलैहिस्सलाम ने फरमाया है ऐ मेरे सहाबा जी, अल्लाह दे पाक पैगंबर फरमाया तहाई कुरान एक सूरत है। सहाबा कहते ने सोनिया एदा की मतलब है? फरमाया जेड़ा बंदा कहंदा है बोलो अल्लाहु समद और बड़ी प्यारी गल करता है, रब ने तौहीद वाली कर छठी हद। फिर कह दो सुभान अल्लाह। बोलो है, बोलो है। अल्लाह दी रहमत दे नाल, अल्लाह दी रहमत नाल बड़ी देर बाद असीं इकट्ठे होए हां। अल्लाह हुण सानू इकट्ठे ही रखे। आमीन फरमाओ मेरे दोस्तों बुजुर्गों, जरा गौर फरमाया जेगा रब ने तौहीद वाली कर छड़ी हद लम यलिद वलम यूलद। रब ने तौहीद वाली कर छड़ी हद मौला मेहरबान कोलों कादे लई तो
संगना है, शहनशाह नू छड़ के फकीरां कोलों मंगना है, ओ शहनशाह नू छड़ के फकीरां कोलों मंगना है, ओ शहनशाह नू छड़ के फकीरां कोलों मंगना है। साडे नाल रखना है एवें ही असद है, रब ने तौहीद वाली कर छड़ी हद है, लम यलद वलम यूलद है, रब ने तौहीद वाली कर छड़ी हद है, और रब ने तौहीद वाली कर छड़ी हद है, लम यलद वलम यूलद है, रब ने तौहीद वाली कर छड़ी हद है। मौला मेहरबान को लोका दे लई तो संगना है, शहनशाह नू छड़ के फकीरां कोलों मंगना है। आना कदे कहना इधरों मिल जाएगी, किधरों नहीं मिलनी। आले हदीस दा कीदा है वे अल्लाह दी रहमत दे नाल, और अल्हम्दुलिल्लाह असी अल्लामा ज़हीर दे मनन वाले आ, फकीर यज़दानी दे मनन वाले आ, मोहम्मद खान नजीब दे मनन वाले आ, अब्दुल खालिक कदूसी दे मनन वाले आ, जिन्हां ने हर दौर दे अंदर रब दी तौहीद दा परचम लहराया है, मोहम्मद दी अज़मत दे गल गाए ने, खत्म नबूवत दे झंडे लहराए ने, अबू बकर दी सदाकत, उमर दी अदालत, उस्मान दी सखावत, अली दी शुजाअत, मुआविया दे तदब्बर दे गल गाए ने। और इंशाअल्लाह असी आलमी दे स्टेज ते सहाबा दी अज़मत दी धम मचा छोड़ांगे, खत्म नबूवत दी धम मचा छोड़ांगे, और रब दे कुरान दे परचम लहरा छोड़ांगे इंशाअल्लाह। गज के कहो इंशाअल्लाह। रब ने तौहीद वाली कर छड़ी हद, कहो सुभान अल्लाह। रब ने तौहीद वाली कर छड़ी हद है, लम यलद वलम यूलद है, मौला मेहरबान कोलू का दे लई तो संगना है, मौला मेहरबान कोलू का दे लई तो संगना है। शहनशाह नू छड़ के फकीरां कोलों मंगना है, साडे नाल रखना है एवें ही असद है, रब ने तौहीद वाली कर छड़ी हद, कहो सुभान अल्लाह। सारे गज के कहो सुभान अल्लाह। मुआविया बिन मुआविया साहबी है, फौत हो गया गज़वा तबूक दे वक्त। जिब्रील आ गया, सुने जनाजा पढ़ाओ। आपने जनाजा पढ़ाया, दफनाया। फरमाया ना प्रोटोकॉल के होए। मुआविया बिन मुआविया साहबी नु जिब्राइल अमीन है ना प्रोटोकॉल कि मैनू बुलाया गया मुहम्मद करीम, एदा जनाजा पढ़ाओ। फरमाया है जदों भी बोलदा कुल हुवल्लाहु अहद, उची को सुभान अल्लाह। जदों भी बोलदा सूरा अहद, सूरा कुल हुवल्लाहु अहद पढ़दा, जदों भी बोलदा। ते जदों जनाजा उठिया, अल्लाह दे नबी ने फरमाया मेरे सहाबा ਇਹਦੇ ਨਾਲ 70,000 ਮਲਾਇਕਾ ਜਨਾਜ਼ੇ ਵਿੱਚ ਸ਼ਾਮਲ ਨੇ, ਸਿਰਫ ਇਸ ਵਜ੍ਹਾ ਤੋਂ ਕਿ ਜਦੋਂ ਵੀ ਬੋਲਦਾ ਹੈ ਕੁਲ ਹੁਵੱਲਾਹੁ ਅਹਦ। ਮੇਰੇ ਦੋਸਤੋ ਤਿੰਨ ਵਾਰੀ ਪੜ੍ਹੀਏ, ਸਾਰੇ ਕੁਰਾਨ ਦਾ ਸਵਾਬ ਮਿਲ ਜਾਂਦਾ। ਗੱਜ ਕੇ ਕਹੋ ਸੁਭਾਨ ਅੱਲਾਹ। ਨਹੀਂ ਬੰਦਾ ਸਾਰਾ ਕੁਰਾਨ ਪੜ੍ਹ ਸਕਦਾ। और दूसरी बात, अल्लाह की रहमत के नाल जामिया रियाजुल जन्ना, जामिया रियाजुल जन्ना साड़िया निस्बत मां बैना बैती व मिंबरी रोज़तुम मिन रियाज़िल जन्ना। और सानू प्यारी मदीने वाले नाले एवे लोगी टपदे फिरदे ने और कहंदे ने सानू इश्क हो गया, पकड़ लो सानू इश्क हो गया। और मेरे दोस्तों सानू आमना दे नाल मोहब्बत है, नबी पाक दी जलवत दे नाल मोहब्बत, खलवत दे नाल मोहब्बत, उठन दे नाल मोहब्बत, बैठन दे नाल मोहब्बत, किरदार दे नाल मोहब्बत, अखलाक दे नाल मोहब्बत, असवाक दे नाल मोहब्बत, बनात दे नाल मोहब्बत, नबी दे कुरान जड़ा नाज़िल होया उस दे नाल मोहब्बत, नबी दी हदीस नाल मोहब्बत, नबी दे शहर नाल मोहब्बत। और इंशाअल्लाह असी ये मोहब्बत करते रहांगे अल्लाह दी रहमत दे नाल। और मेरे दोस्तों जाके मदीने देख लो, जो अज़ान मस्जिद नबवी शरीफ के अंदर और ये अज़ान अहले हदीस दी मसाजिद के अंदर, जो आमीन और मेरे दोस्तों मदीना मुनव्वरा के अंदर वही आमीन अहले हदीस दी मसाजिद के अंदर, अहले हदीस मसलक सलीम